जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नए ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी शाम के 5:30 बज चुके हे। आज सोमवार हरे, तो उपवास होबो, तो मैं पूजा करे ला आत होबो भोले बाबा के मंदिर के पास। आज आ चुके होबो, एदे बस पहुँचने वाला होबो संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहू, पूरा देखू। मंदिर के पास जात होबो, एदे मैं दिखात हव, एदे मंदिर हरे संगवारी हो, एकरे नया स्थापना होइस हवे। एदे आप ब्लॉग में बने रहू संगवारी हो, देखू। तो संगवारी हो, ए नया मंदिर हरे, नया स्थापना होइस, त यहाँ पास में पूजा करे ल आ होबो, तो पूजा करे के बाद ही आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, मोर पूजा पाठ हो चुके हेबे। एदे मैं पूजा पाठ कर चुके होबो। एदे मंदिर हरे, नया स्थापना होए मंदिर के, बहुत ही अच्छा हवे मंदिर ह। अब एदे तालाब के किनारा म हवे मंदिर ह। एदे तालाब हेबे, एदे मस्त हेबे। मोर साथ आहे धीमन ह, एदे मोर साथ आहे। तो संगवारी हो, मिलथन अउ बाद में। तो संगवारी हो, एदे मंदिर हरे, एदे लइका मन हेबे, एदे मंदिर हे भोले बाबा के। तो संगवारी हो, मोर वीडियो अगर अच्छा लगही तो मोर वीडियो लाइक कर दो संगवारी, और चैनल पर नए हो तो प्लीज सब्सक्राइब कर दो। अभी पूजा पाठ हो चुके हे, अब मैं घर जात हूँ, घर में भी पूजा पाठ करहूँ। तो संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लगही तो लाइक कर दो, चैनल पर नए हो तो प्लीज सब्सक्राइब कर दो। जय भोले बाबा। संगवारी हो, ए हरे हमर ब्यारा के फुटू, एदे फूटे रिहिसे, मस्त लगथे। आलू अउ ना फुटू बनाबे त ना सब्जी बहुत ही मस्त लगथे। एला ना साल में एक बार ना खाना ही चाहिए। एदे कितना अच्छा लगत हे फुटू ह। एदे एला अभी ना धो के ना काट के ना तल के रखबो, काली फिर ना सुबह फूटही ना फिर बनाबो आलू फुटू, कल बनाहूँ। अभी तो ना भाजी सब्जी बनाहूँ, ब्यारा के ला तोड़ के लाहे तेला, तो कल बनाहूँ संगवारी हो, तो कल ना देखू पूरा ब्लॉग ला। संगवारी हो, ए ना तला चुके हेबे, अतना पानी ना तलना हेबे। फिर आलू काटहूँ पतला पतला, एला ना एहे कर देथों। तो संगवारी हो, ए हरे फुटू, एदे एला ना तल के निकाल चुके होबो। अउ एती बर आलू ला तलत हो, एदे एला, एदे बहुत ही टेस्टी बनथे संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ बनही त। ए तो बहुत कम हेबे, अउ बनाहूँ ना, अउ तेमे बहुत ज़्यादा हेबे, वीडियो में डालहूँ फुटू आलू के ला, जो आज बनात हो ना वो कम हेबे, फिर भी इसना कहे हो जी करके बनात हो एला फुटू आलू की सब्जी। अउ बनाहूँ वो वीडियो में, ते मन बहुत सारा हेबे, ओ मन ला भी दिखाहूँ मैं। संगवारी हो, एदे फुटू आलू की सब्जी बन गे हे, एदे मस्त टेस्टी टेस्टी। एदे मस्त बनी, कोन कोन ला पसंद हे एदे कमेंट करके बताहू। एदे मस्त फुटू आलू की सब्जी एदे बन के तैयार हो गे संगवारी हो। वीडियो अगर अच्छा लगही त मोर वीडियो लाइक कर दू और चैनल पर नया हो तो प्लीज सब्सक्राइब कर दू। अभी बाबू ल भात दूहूँ, अभी दाल भात। एदे बन के तैयार हो गे, बंद कर देथों। लकड़ी के काटी, काटी के घोड़ा। हाँ। लगा ना भैया, लगा ना। पहली डांस करके बता, पहली गाओ ला, लकड़ी की काठी ल गा ना ता। चल लगा। लकड़ी की काटी, ऐसे गा ना। चंदा मामा ल गा बेटा, चंदा मामा दूर के। चल, आ दोनों, दोनों गा, आना, अच्छा बैठ के सुना। चल। नहीं गा, काबर नहीं गा?